मणिनूपुररवरिह प्रविष्टा तव गेहे प्रियभक्तसौख्यदात्री नयनकमलकान्तिवीक्षणेन शमयिष्यामि समस्ततापराशिम् पदकमलरजः कणैः पवित्रैः तव भवनभुवं पुनामि सद्यः विहरतु मयि पद्मवासिन्यां श्रीः सकलविभूतिमङ्गलाढ्या इह मम करुणातरङ्गलेशे क्षतदुरितसमूहदोषजाला भवतु कुलजनः समग्रसिद्ध्या हरिदयिता कृपाकटाक्षपात्रं तव शिरसि दधामि हस्तपद्मं भयशमनं श्रियः प्रवर्धनं च अभयवरदमुद्रयायुताहं तव सततं भवामि रक्षणार्थम् कनकघटसहस्रवृष्टिधारा तव धनधान्यकोशपूरणाय प्रवहन्तु ममानुशंसनेन भवतु गृहं तवाद्यनन्दनं वै तव सुतनिवहस्य बुद्धिमेधां प्रचुरकलानिधिं यशः प्रकर्षं वितरति कमला स्वयं प्रपन्ना दशसु दिशासु कीर्तिघोषणा ते तव वचसि सरस्वती स्वरूपा मधुमधुरा च सत्यधर्मयुक्ता वसतु मम बलेन वाक्प्रसूतिर्जनमनरञ्जिनी सुनीतिपूर्णा अकृषितफलदायिनी धरा ते भवतु सुबीजरोहिणी सदा च अमृतरसजलाः सरित्प्रवाहास्तव वसुधां समन्ततः सिञ्चन्तु यदि तव पथि कण्टकाः प्रभूताः रिपुजनकल्पिताश्च विघ्नपाशा मम पदनखचन्द्रिका स्पर्शेन प्रलयकृशानुभस्मसाद्भवन्तु अभिचरणकृतप्रयोगघोरां पर्जनयन्त्रितां च दुष्टमाहं शमयति मम नाम मन्त्रशक्तिः शलभगणं यथा हुताशनार्चिः ज्वरगद